या प्रेज द लॉर्ड. देवाक आर्गां, देवाक दिनवास, देवाक स्तुती, देवाक महिमा. सोबीत खायचो देव तो आमच्या जिवितान कार्य करताले. महान त्रोबुसे खेत्र महान त्रोबुसे इजेत रमान त्रोशुखोत्र महान त्रोबुसे इलेम रमान त्रोशकेत्र महान त्रोबुसे शेकलेंत्र मान त्रोशकेतला महान त्रोबुसे इजेंत्र माशाका तनमानान त्लोसे. ओ हालेलुया हालेलुया हालेलुया. Hallelujah. Praise the Lord. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Love you, Jesus. Thank you, Abba Father. Praise you, Abba Father. Love you, Abba Father. Thank you, Holy Spirit. Praise you, Holy Spirit. Love you, Holy Spirit. मोगाच्या भाव भयणांनो, देवाक दिन वासूया. परतून ताणें आमकां एकठांय केल्यात. ताका वाखाणूंक, ताका दिन वासूंक, ताची स्तुती करूंक. प्रकाशनीचो 4थो अध्याय आनी 8वी ओळ आमकां सांगता. रेवल्यूशन चॅप्टर 4 वर्स 8. चारूय जिव्या रचनांक एक एकल्याक 6 पाकोटे आसले आनी तांकां सरभोवती भायल्यान आनी भितरल्यान खूब दोळे आसले. दीस आनी रात विसव नासतना त्यो रचना म्हणटाल्यो, पवित्र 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 सर्वेस्पर देव, सोर पदवेदार, तो आसलो, तो आसा आनी तो येवचो आसा. मोगाच्या भाव भयणांनो, पयले सुवातेर स्वर्गा राज्यान देवाची वाखाणी करूंक देवाचे दूत आसात आनी ह्या संवसारान देवाची वाखाणी करूंक देवान तुका आनी म्हाका आपले दूत कशे निवडल्यात. स्वर्गा राज्यार वयर जायते लाखांनी करोडांनी जायते देवदूत देवाची वाखाणी करतात आनी ह्या संवसारान तूं आनी हांव आसा. आमी देवाची आत्मीक दूत आसा. देवाची आत्मीक दूत ह्या संवसारान. तो पवित्र आसा मोगाच्या भाव भयणांनो. तो पवित्र आसा आनी तो सर्वेस्पर देव आसा. सोर पदवेदार, सगळी पदवी तेच्या हातान आसा. तो आदी आसलो, तो आज आसा आनी ह्या फुडें तोच आसतलो, कित्याक तो धनी आसा. सगळ्यांचो धनी तोच. देखून त्या देवाक दिन वासूया मोगाच्यान. आमकां देवान दिलेलें एक आत्मीक काम आसा. जशी आमकां ह्या संवसारान शारिरीक कामां आसात, वावर आसात, तशेंच देवान आमकां दिलेलें एक आत्मीक काम आसा आनी तें म्हटल्यार देवाक वाखाणुचें. जे भाशेन त्यो जिव्यो रचना देवाक वाखाणटाल्यो थामा नासतना दीस आनी रात देवाची स्तुती गायताल्यो, ते भाशेन तुका आनी म्हाका एक देवान काम दिलां. थामा नासतना देवाची वाखाणी करूंक. ज्या वेळार आमकां टायम मेवता त्या त्या वेळार देवाक वाखाणूंक. आनी हेंच तें आमकां देवान दिलेलें काम मोगाच्यान, आत्मीक काम. तर ह्या वेळार आमी देवाक दिन वासूया. घडये ह्या कामाची मजुरी आमकां ह्या सुवातेचेर मेळची ना, पूण वयर स्वर्गा राज्यान 100% आमकां एक मजुरी आसा, एक व्हडली मजुरी. देवाक दिन वासूया, ताळयो पेटोवन खुशाल काय. आराधना में है छुटकारा, आराधना में है चंगाई, आराधना में है छुटकारा, आराधना में है चंगाई. शरीर प्राण आत्मा को शांति आनंद देता है जान से प्यारा प्रभु. शरीर प्राण आत्मा को शांति आनंद देता है जान से प्यारा प्रभु. ओहो हो प्रार्थना करे, आराधना करे, वो अच्छा है कितना भला है. प्रार्थना करे, आराधना करे, वो अच्छा है कितना भला है. छुटकारा पाए हमेशा हमेशा, छुटकारा पाए हमेशा, छुटकारा पाए हमेशा हमेशा,
विश्वासे प्रार्थना करो निरंतर, प्रार्थना करो विश्वासे। धर्मी जन की प्रार्थना, विश्वास की प्रार्थना खोलती है सारे बंधन। धर्मी जन की प्रार्थना, विश्वास की प्रार्थना खोलती है सारे बंधन। ओह प्रार्थना करे, आराधना करे, वो अच्छा है कितना भला है। प्रार्थना करे, आराधना करे, वो अच्छा है कितना भला है। छुटकारा पाए हमेशा, हमेशा छुटकारा पाए हमेशा, छुटकारा पाए हमेशा, हमेशा छुटकारा पाए हमेशा। प्रार्थना करे, आराधना करे, वो अच्छा है कितना भला है। प्रार्थना करे, आराधना करे, वो अच्छा है कितना भला है। छुटकारा पाए हमेशा, हमेशा छुटकारा पाए हमेशा, छुटकारा पाए हमेशा, हमेशा छुटकारा पाए हमेशा। छुटकारा पाए हमेशा, हमेशा छुटकारा पाए हमेशा। हालेलुया. प्रेज द लॉर्ड. देवाक आर्गा, देवाक दिनवास, देवाक स्तुती. त्याच्या नावान आमकां सुटकारा. आमेन. त्याच्या नावान आमकां सुटका. आमेन. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. आयचे देवाचे उतर घेवया. कितेंच भाशेन जे वेळार आमी उतरां आयकता त्या वेळार आमी देवा भाशेन जाता. आमेन. कित्याक आमी तिचीच आसा. आमी तेच्यानसूनच येयल्या, तेच्या वरवीं आमी उत्पन्न जाल्या. आमेन. पळयात आयचे देवाचे उतर घेयात. प्रेज द लॉर्ड. जॉन चॅप्टर 2 जोवाचो दुसरो अवेसर. वर्स 7. प्रेज द लॉर्ड. जॉन चॅप्टर 2 वर्स 7. आनी थंय अशे भाशेन देवाचें उतर म्हणटा. जेजून तांकां म्हटलें, दोणा उदकान भरात. आमेन. जेजून तांकां म्हटलें, दोणा उदकान भरात. आमेन. सगळीं जाणां म्हणा. जेजून तांकां म्हटलें, दोणा उदकान भरात. जेजून तांकां म्हटलें, दोणा उदकान भरात. प्रेज द लॉर्ड. पळयात, तुमकां हें जाणा आसतलें, हें देवाचें उतर जें पवित्र पुस्तकान आसा. आनी खेरीज भाशेन जेजूच्या सुरवाती कामा भितरलें एक व्हडलें काम हें पयल्या मिलापा वरवीं जालां. आमेन. तें म्हटल्यार काना गांवांत ज्या वेळार लग्न आसलें त्या वेळार वायन दाकाचो रस काबार जाल्लो. आनी जेजू क्रिस्तान कशा भाशेन मिरिकल फर्स्ट आपल्या जिवितांतले केले. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. कित्याक आमकां पयलो अजाप अशें म्हणूंक जायना. कित्याक तो देव आसलो, तेज्या थंय अजापूच आसलें. आमेन. प्रेज द लॉर्ड. पूण पवित्र पुस्तकान दाखयल्या भाशेन हे पयले मिरिकल्स जावन आसले. आमेन. सो जेजून तांकां म्हटलें. कोणाक म्हटलें? जेजून चाकरांक म्हटलें, दोणा उदकान भरात. आमेन. दोणा उदकान भरात. पळयात बाबा, ज्या वेळार एक देव उलयता त्या वेळार ती क्रिया करूची वस आसता. आमेन. आयका सारकें. ज्या वेळार देव उलयता त्या वेळार ती वस्तू आयकत रावची नासता, तर ती क्रिया करूची वस्तू आसता. आमेन. ज्या वेळार जेजून तांकां म्हटलें, दोणा उदकांनी भरात. आमेन. हेचो अर्थ तें धोण एम्प्टी
आसले. प्रेज द लॉर्ड. हेचो अर्थ ते धोंड खाली आसले वा थोडेंच उदक तेंचे भितर आसले. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळयात, देवान तांकां सांगलें जी वस्त ती म्हटल्यार धोंडा उदकांनी भरात. प्रेज द लॉर्ड. आतां धोंड म्हटल्यार कितें? जुदेवाच्या परंपरेनुसार, जुदेवांच्या चाली प्रमाणे जे वेळार एका घरान ते प्रवेश करताले तेच्या आदी ते धोंडांत येताले. धोंडा म्हटल्यार जंय हात पाय वा तेंचे पुरें आंग ते क्लीन करताले आनी उपरांतूच ते भितर वयताले. पळयात, आदल्या करारान वा आदल्या टायमार गाडयो नसल्यो, आदल्या टायमार आमच्या लागीं बायकां नसलीं तेंच्या लागीं वा आनी कसल्यो वस्तू नसल्यो, पूण त्या वेळार घोडे, गाडवां, उंटां तेच चलत ती लोकां एका गांवांसून दुसऱ्या गांवांत प्रवास करतालीं. आनी ते सगळो प्रवास करतना संपूर्ण तेंचे भितर एक मेळपण आसतालें, तेंचे भितर सगळी घाण आसताली. देखून ते जे वेळार भितर घरांनी प्रवेश करताले त्या वेळार ते संपूर्ण कायेन पयले आपले पांय धुताले, हात धुताले आनी उपरांत ते प्रवेश करताले. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. उपरांत ते प्रवेश करताले. पळयात, देवाचें उतर कितें सांगता? ज्या वेळार ते क्लीन करतात त्या वेळार ते उदक एक वेस्टेड उदक आसता. प्रेज द लॉर्ड. एक यूज नसलेलें उदक आसता. पूण देवान बरें उदक घेवंक ना, जेजून बरें उदक घेवंक ना, जेजून वेस्टेड उदक घेतला. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. जेजून वेस्टेड उदक घेतला आनी देवाचें उतर कितें म्हणटा? जेजून जे वेस्टेड उदक घेतला तेतूनसून वायन तयार केला. आमेन. तेतूनसून वायन तयार केला. पळय, देवाचें उतर कितें सांगता? धोंडा उदकांनी भरात. ही जावन आसली त्या चाकरांका ऑर्डर. आमेन. ही जावन आसली त्या चाकरांका आज्ञा. प्रेज द लॉर्ड. आनी त्या चाकरांनी बायबल सांगता धोंडा वतासर भरली. आमेन. ती धोंडा भरून ना, पण ती वतासर भरली. प्रेज द लॉर्ड. तेचो इफेक्ट कितें जालो, तेचो परिणाम कितें जालो? त्या वायनान तिचे परावर्तन जालें. आमेन. तिची बदलावणी ती वायनान जाली. पळयात, आयज जेजू क्रिस्त आमकां जर सांगता तुमच्या जिवितान खंयची वस्त तुमी करात, हेचो बेनिफीट तुका तुज्या जिवितान 100% जाता. आमेन. हेचो फायदो तुज्या जिवितान 100% जाता. कित्याक हर एक वस्तू ज्या वेळार देव हुकूम करता तर ती वस्तू बदलता. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. देवाचें उतर कितें म्हणटा? फातरांसून संसद उत्पन्न करूंक देवाक ताक आसा. प्रेज द लॉर्ड. फातरांसून संसद उत्पन्न करूंक, भुरगीं उत्पन्न करूंक देवाक ताक आसा. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळयात, बायबल सांगता थंय आमी लक्ष घालया. जॉन चॅप्टर 2:7. जेजून तांकां म्हटलें धोंडा उदकान भरात. प्रेज द लॉर्ड. धोंडा उदकान भरात. ज्या ताकाय तुमी तुमच्या जिवितान जेजून सांगल्या भाशेन तुमचें जिवीत पवित्र आत्म्यान भरनात, त्या ताकाय तुमच्या जिवितान मिरिकल्स दिश्टी पडचे ना, तुमच्या जिवितान अजापा दिश्टी पडची ना. प्रेज द लॉर्ड. पूण ज्या वेळार तुमच्या जिवितान तुमी तुमचें जिवीत पवित्र आत्म्यान भरतले त्या वेळार थंय मिरिकल दिश्टी पडटले. आमेन. मिरिकल दिश्टी पडटले. हर एक वस्तू तुमच्या अधिकारा खाला येतल्यो. हर एक वस्तू ज्यो तुमकां सोडून गेल्या ते परतून येतल्यो. हर एक वस्तू तुमच्या लागसून ज्यो काडून घेतल्या ते तुमकां परतून मेळतल्यो. कित्याक तुमी जशें देवान सांगल्या तशेंच केल्यात. आमेन. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. आयज आमच्या जिवितान आमी हेंच करूंक जाय. जितलो आमचो सर्वेस्पर देव जेजू क्रिस्त सांगता तें आमी आयकोंक जाय. तें आमी आयकोंक जाय. तें आमी आयकोंक जाय. जर तुमी आयकनात तर सजमात मोगाच्या बाबईनान तुमी खाली रावतले आहात. आनी जर तुमी
देवान सांगल्या भाशेन तुमचें जिवीत जर भरल्या तर मिरिकल तुमच्या वरवीं घडोंक सुरवात जाता. आमेन. प्रेज द लॉर्ड. मिरिकल तुमच्या वरवीं घडोंक सुरवात जाता. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. पळय 9वी लायन कितें म्हणटा, कारवाऱ्यांका वायन जाल्लें तें उदक चाखून पयलें. तो वायन खंयचो आयलो ते नकळो आसलें, पूण उदक काडलेलें तें चाकर मात जाणा आसलो. प्रेज द लॉर्ड. उदक काडटलो चाकर मात जाणा आसलो. प्रेज द लॉर्ड. पळयात एक व्हडली मिरिकल्स जावन आसा ही. किसली मिरिकल? एक नॉर्मल उदक वायनान बदलता. एक नॉर्मल उदक वायनान बदलता. हाव पॉसिबल? देवाचें सामर्थ्य. आमेन. देवाच्या सामर्थ्यान हर एक वस्तू जे तुमचे नान ते तुमकां मेवतात. आमेन. जे तुमचे लागीं ना आसात ते तुमकां मेवतात. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. कित्याक? संपूर्ण कायन ज्या वेळार आमी जेजूची जाता, संपूर्ण कायन आमी जेजू क्रिस्ता भाशेन जाता, त्या वेळार आमीच जायना, पूण आमची कूड देवा भाशेन जाता. प्रेज द लॉर्ड. आमची जिवीत देवा खूब खर भाशेन तुमचें जीव जाय. हालेलुया. आमकां बरोवन रावंक जाय. हालेलुया. थँक यू जिजस. हे दिसा पासून, ह्या वेळा पासून, ह्या उतरान